जय जोहार। आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। देखो बिहिनिया के 10 बड़े खबर। 2023 के मिशन बर 50,000 युवा मन के संग बीजेवाईएम रायपुर म करही बड़े विरोध प्रदर्शन। तेजस्वी सूर्या घलो आही। ज्ञानवापी मस्जिद परिसर म हिंदू ला सौंपे वाले नवा याचिका बर आज होही सुनवाई। जाति आधारित जनगणना संग कई मुद्दन बर बामसेफ ह भारत बंद बुलाइस। कर्नाटक के मंगलुरु म पूजा स्थल ले 500 मीटर के दायर तक धारा 144 लागू करे गइस। टेक्सास शूटिंग म अब तक 18 छात्रन संग 21 लोगन के होइस मौत, कई के हालत गंभीर। रूस के जंग म दू यूक्रेनी बॉक्सिंग चैंपियन के होइस मौत। एनएसए अजीत डोभाल काली तजाकिस्तान जाही, क्षेत्रीय सुरक्षा वार्ता म लिही हिस्सा। दूसर देश म शरण ले बर जात रहिन रोहिंग्या मुस्लिम, नाव डूबे ले 16 के होइस मौत। टेड्रोस घेब्रेयेसस एक बार फिर चुने गइस WHO के प्रमुख। आईपीएल के दूसर क्वालीफायर म शाम 7:30 बजे ले लखनऊ अउ बेंगलुरु के मैच होही। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।